प्रदेश म ओबीसी वर्ग के लोगन ल सरकार ले मिली सौगात। औद्योगिक क्षेत्र म ओबीसी वर्ग के लोगन बर 10 प्रतिशत भूमि रही आरक्षित। मंत्रालय ले आदेश होइस जारी। भूमकाल स्मृति दिवस म अमर शहीद गुंडाधुर ल सीएम करिस नमन। आजादी से पहिली अंग्रेज मन के अत्याचार के खिलाफ आदिवासी क्षेत्र म उठे विरोध ल बुलंद करइया गुंडाधुर ल बताइस जननायक। शिक्षा विभाग के प्राथमिक शिक्षक अउ हेडमास्टर मन के प्रमोशन म हाईकोर्ट लगाइस रोक। अनुभव ल लेके विवाद आगू आए के बाद हाईकोर्ट के डिवीजन बेंच प्रमोशन म लगाइस रोक। कवर्धा के झंडा कांड म फरार घोषित करे गए सांसद संतोष पांडे लोकसभा अध्यक्ष ल चिट्ठी लिख छत्तीसगढ़ पुलिस ऊपर लगाए हे गंभीर आरोप, जेला लोकसभा अध्यक्ष लिहिस संज्ञान। गृह मंत्रालय से 15 दिन म मांगिस जवाब। विदेश ले लहुटे यात्री मन बर वैलेंटाइन डे के दिन ले कोरोना नियम म मिलही छूट। विदेश ले लहुटे के बाद 7 दिन के क्वारंटाइन के नियम ल करे जाही खत्म। जांजगीर म असामाजिक तत्व मन दू अलग-अलग जगह हनुमान के मंदिर म करिन तोड़फोड़। घटना के बाद लोगन म हे आक्रोश। भाजयुमो अउ एबीवीपी कार्यकर्ता सड़क म जाम लगा के प्रदर्शन अउ करिन नाराबाजी। बलरामपुर के कुसमी थाना क्षेत्र म अनियंत्रित होके एक चारपहिया होइस दुर्घटना के शिकार। वाहन के तेज रफ्तार ले छिटक के बाहिर निकले युवती के ऊपर बोलेरो के पलटे ले युवती के होइस दर्दनाक मौत। सरकार कति ले चिटफंड कंपनी ऊपर लगातार करे जावत हे कार्रवाई। फेर एक चिटफंड कंपनी शुष्क इंडिया के मैनेजर होइस गिरफ्तार। उज्जैन म लुकाए बइठे व्यक्ति के पुलिस करिस गिरफ्तारी। अउ मौसम ल लेके विभाग द्वारा फेर जारी करे गइस अलर्ट। 12 फरवरी तक मौसम म उतार चढ़ाव के संग बरसा के जताए गए हे संभावना। हेडलाइन के प्रायोजक हैं, अब खून पेशाब सहित अनेकों जांच आधुनिक पद्धति से घर बैठे सैंपल देने और रिपोर्ट लेने की सुविधा, आधुनिक उपकरणों से सुसज्जित advance patholab, lab plus, union bank के सामने, मंगला चौक, रिंग रोड नंबर 2, बिलासपुर।